आजी माजी अध्यक्ष, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायती रनिंग सरपंच, वशेसराती महिला मंडळ, क्रिकेट मंडळ, कबड्डी मंडळ, सावंडेवाळ मंडळ, दुर्गा मंडळ, प्रत्येक मंडळेन जय सेवालाल केतो वियो। रात्र भरेरो नामदान, काही क्षणेमा अन्नदान वेवाळो छ। एवढी संत के, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य हा नरदेह मिळाला पाठी, या परी उत्तम किरीटी रचिली नाही पारता गा। वा। मनक्या रात्र भरेरो नामदान कररो छ। नाम म्हणजे काई छ? नामासी कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे या जन्मांतरीचे। हा, बरं। न लागती सायास जावे वनांतरा, न सुख येतो घरा नारायणा। वा। ठायीच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा। वा, वा, वा। तुकाराम महाराजेर प्रमाण छ मेरे मायबाप हो। हा बा। नाम ई एक दान छ, दानेर प्रकार छ। हावनी। नाम, हा, ई एक दानेर प्रकार छ। प्रकार छ। आणि ई दान श्रेष्ठ दान छ। हा बा। विद्यादान कच येन। हावनी। अन्नदान। हा। बकम दान करणू लागच। हा। आणि शरीरेन पवित्र करे सारू। काई र? ईच दान छ। वा। नाम घोष मुख पवित्र। हा बा। हा। फक्त मुंडेन जर पवित्र करेर वी, हमार हमारो काई महाराज ना प्रकाश महाराज को, हाव, की सुटी छेनी पाणीर ठिकाण। हाव। ठीक छ भिया, पाणीरो ई ठिकाण छ। हावनी। अतरा खेत, अतरा काई उघड, अतरा काई। किशोरेर दकाने माय साबनेर वडी छेनी। हाव। बरोबर माऊली हो? हा, किशोरेर दकानेम गेन एक साबनेर 5 रुपयार वडी लायेर वस्तू छेनी। छेनी रे। येन बकम क्रिया करणू लागच माय बाप हो। हा बा। येन बकम, येन भोगो, ओसारू पाच जणीन भोगणू लागच। वा। साधू म्हणावे कोणासी, नित्य भोगे परनारीसी। भोगुनिया चौघ्या नारी, विच्छा पाचवीसी करी। वा। पाचवीसी भोगू गेला, तिच्या पोटी समावला। वा, वा। तुका म्हणे साधू भला, जन्म मरण नाही त्याला। त्याला। हावनी। फक्त पाच भोगेवाळो जगेरे पुटे पर आयवाळो, हानो हात करेवाळो। हा। जेन रामराव बापू कच। वा, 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 वा। जेरे जिभे पर माय बाप हो, जेरे जिभे पर, दुःख मत वाटे तोमार जरा, माऊली तोन तो मालूम छ। हा। नगद रच म पण काई काई थोपलू छु। हावनी, वधारी। तार आपण बापडी आपणेन पाणी देयनी। हावनी। सर, आपली बाईन काई के पाणी ला तो तूही पी ल न मनही ला द कच। हा। जेन आदिशक्ती कच। वा। जेन जगत। हा, जननी कच। जेन जगेर जननी कच, जेरे बिना झाडेरो पत्ता हालेनी। वा। ओन खलखलाय वाळेर नाम छ रामराव महाराज। वा, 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 वा। वो ठिकाण वेगळे छ। हावनी। अन ओवडी जायन वेळ कमी छ। वा, वा। हा, कारण की वो बकम दुरेर वात छ भिया। वा। ई वो मनोरंजनी वात छेनी। हावनी। सेवालाल भगवान की जय। आज बापून जाणताणी 13वो दन। वा। बापून हमाला जीवन चरित्रे के फक्त यात्राच कळगो तो वेगो भजन। वा। माऊली, साऊंड वाळा, कतरा? हा। अतरीच वात कळगी। हा, तो भजन सांभळेर गरज छेनी रे। अरे, ई कसेन आयच जकोच सांभळलो। वा। मळोचा जीव लाडेरो। ए, जीवडा मळो लाडेरो। ए, ए नाना, आई ती कसे नाना, ई दोघाई। वा, वा। घाल मत बाई। बोला। ए मामा, आई ती कसे मामा, ई दोघाई। वा, वा। जीवडा येन गमा मत बाई। वा, वा, वा। बंधन हाली तोडे रो, तोडे रो, येन कतोर काढे रो, मळो जगर बाळे रो, हो। मळो जगर बाळे रो। आयो, लक्ष्मण, लक्ष्मण कारभारी रेवाळो। लक्ष्मीपूर तांडा इंदूर सामुती 21 रुपयार भेट म्हणजे भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। अरे जीवडा। हा। अरे भारी लाडेरो छ र। हा बरं। अरे येन कुण काढेर छ? हा, देख र। कुण काढेर छ? हा। काही काही लोक कच महाराज। हा, ओ माऊली। ओ माऊली, काही काही लोक कच। काई र? अंगेर साल वावर लेर छ, मन हसणे आवच। हा। अंगेर साल वावर लेर छ, मन हसणी वाटत। वा। आवडा गॅरंटेड मार छेनी माऊली। हा, बरं। मध्या आतेती कंबारीन पूछ जा, येर गॅरंटी छेनी र। नो गॅरंटीरो कच्ची मटीरो पुतळा छ ई। अरे, ई काचेरो भांडा छ, कना हाते माईती निसट जाय। हा, येर कना छूट जाय। हा। मळो छ घर भाडेरो, भाडेरो, येन कतोर काढेरो, मळो छ घर भाडेरो, मळो छ घर भाडेरो। प्रेम सिंग जेमला जाधव ये हमारे भिया सामुती 21 रुपयार भेट म्हणजे भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। फक्त ये माईर लोक कुणस तीक्ष लागच माऊली। हा, देख नी। ये घरे माईर काही छेनी। हा। ई घर तो डाकी छ र। हा, ई घर। ई घर डाकी छ। हा बा। ई दादान खागो रंडवा। हा बनी। खागो नी मामा? हा। दादीर नंबर लागो। वा। दादी खागो। हा बा। बापेती सुरुवात कीदो। बापेन खागो, याडीन नंबर लागो। हा बरं। याडीन खागो तो तोप आजी चौ चौ कररो छ। वा। कब आएगा? हा। जब देखू जब एकली नणद बाई। हा बा। मारो वीरा कब आएगो? आएगो। आयवाळो छ। हा बनी। ओर सारू फक्त ये घरेर आशा मत करो। हा। का येणेची या शरीर, शरीरा येणे सरे। वा। किंबहुना एर सार चिरा पडे। आयची कसे ना? हा। प्रेम लीला सावध कर। वा, वा। प्रेम लीला सावध कर। पळ पळ तारो देख भगवान। ए बोल, बोल, बोल। ए, प्रेम ऐर काढेरो। काढेरो, येन कतोर काढेरो, मळो छ घर भाडेरो, मळो छ घर भाडेरो। ए, पाच लोकुरी लेल साथ। ए बाबा ओ। ए मामा। हा, हा। ए पाचेरी रकाड साथ। वा, वा। आयेनी तारे सोबत। ओला। खाली रे, हातासेन जोडेरो। जोडेरो, येन कतोर काढेरो, मळो छ घर भाडेरो, मळो छ घर भाडेरो। अल्लू संजय राठोड मामा सामुती 21 रुपयार भेट म्हणजे भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। अरे ये मा प्रेम कत चाय मामा, ऊ प्रेम दरुजा प म्हणजे मुंडेम। हा बा। हा, लीलता। हा बनी। कुणसे घरेम? ये। हा बा। हा, प्रेम। हा, पेलो। हा बा। शेर पक्षा श्रेष्ठ घरेम ये घरेर। वा रे बाबा। ये घरेरो कारभारी प्रेम चावच। हा बा। वो घरेम बाई लीलता नामेर बाई चावच। हा बरं। वो घरेमा नम्रता नामेरो बेटा चावच। चावच, चावच। ये घरेमा, हा, माणुसकी नामेरो। वा। हा, उत्तम तेजा राठोड रेवळ दयाळ धानुरा मामा सामुती 21 रुपया भेट वच। वा। प्रेम, लीलता, नम्रता, माणुसकी आणि मर्यादा। आणि आखरी मर्यादा। वा। ये पाच लोक जर जन्म लेलदे ये घरेमा, हा बरं। तो वो घरेन किंमत आई। हा। सर्व जन्माच्या शेवटी, वा। मनुष्य हा नरदेह मिळाला पाठी, पाठी। या परी उत्तम कीर्ती रचिली नाही पारता गा। वा। प्रेम रकाडे रो। काढे रो, येन कतोर काढे रो, मळो छ घर भाडे रो, मळो छ घर भाडे रो। अब एक वात हास्य सरीक छ। हा। ओ महाराज, हा। अभी कतरा वेंडी वात महाराज बोलरो छ। हा। ए भिया, कल्लोळो कमी करो र। अब ई हास्येर वात छ, हास्य सरीक। हा। कुणास? कुणास? हा, पाच लोकुम। वा, वा, वा। ए, पाच लोकुम लागत दम। हा। काई करेवाळो आयेवाळो यम। वा, वा, बोला। ए, पाच लोकुम, पाच लोकुम जावत दम। गामेवाळेन विनंती छ, कृपया खुर्ची परती हेट बेस जाणो सतरंजी। हमार छ का पामण पै आये जेन उंदेन जागा देणो। महाराज, ब्रुकवली वाळो बापू, पाच लोकुम खुमसन दम चावच। वा। कतरा दम चावच? पाच। खुमसन। पाच लोकुम चावच रे दम। हा। काई करेवाळो आयवाळो यम। यम। यम ये घरेन लूट ले जाय। कशेन लुटिय? दबा दबान कुटियो वो यमेन। हावनी। यम ले जावच। हा, हा। ओ महाराज, यम ले जावच येन। ले जायनी रे। थुतरलो फोडला दिये यम, दात पडा लिये मारकंती। यम ले जायनी, यम ले जाय बिना रेयनी। हा। अरे, यम ले जायनी। ले जायनी, यम ले जाय शिवाय रेयनी। रेयनी। हरिपाठ को। काई? यमाचा पाहुणा प्राणी। यमाचा पाहुणा प्राणी। प्राणी म्हणजे तू प्राणी छी काई? हा, हा। अरे तू प्राणी छेनी, तू मनक्या छी। वा। अन तोन यम ले जावच विषय पर खुश वेन बाबूराव रेखा राठोड, दुर्गानगर तांडा, 21 रुपया भेट म्हणजे भेटीबद्दल धन्यवाद। यमाचा पाहुणा प्राणी। तू मनक्या छी, प्राणी छी माफिया? मनक्या छी नी? हावनी। पण यम कशेन ले जाय? कशेन ले जाय? पण यम तो जरूर ले जावच। हाव। सर, गुरुजी, ओ गुरुजी, यम तो हा, जरूर ले जावच। आणि आता तो हरिपाठ केरो तो यमाचा पाहुणा प्राणी। अब तम सोच लो, काई काई केरी रच आणि काई काई जाणेरी रच। हा, बरं। कारण की काँग्रेसेर 1.5 टक्का छ आणि भाजपेवाळा ज्यादा छ। हा, बरं। हमने काई काई वाटे भाजपेरीच बोलणं लागत। प्रेमैर गाडेरो। रो, एनक दोर गाडेरो, म्हणो जगर बाळेरो, म्हणो जगर बाळेरो। ए सत्यपुरीमा, ए भिया। हा। सत्यपुरीमा करल वास, वा। भगवाने पर काढाई विश्वास। वा, वा, वा। सत्यपुरीमा, ए भिया। हा। विश्वास, रामरावे पकड़न विश्वास। बोल, बोल, बोल। कोडेरो, कोडेरो, एनक दोर गाडेरो, म्हणो जगर बाळेरो, म्हणो जगर बाळेरो। सत्यपुरी मार सारू जागा छ माऊली। हावा। कत? हा, सत्यपुरीमा। हा। म यमेर पामणो छेनी। हावनी। हा, आहार निद्रा महतून। वा। आहार निद्रा महितून यासी किहिजे दंडन। दंडन। ओहो। हा। स्वतः पीए साहेब जन ऊ के म भट्टी पाडू तो जम जाय का? कसेन जमिया? जम जाय? जमेनी। यम ले जाय। कसेन ले जाय? तलटी फोडू कोनी का यमे भीमेर? हा बा। पण हा। गुरु पर गाड तारो विश्वास। हा। बोल, बोल, बोल। विषय पर खुश वेन ताणी। हा। गंगाराम गेमा जाधव, 21 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। कैलास किशन जाधव, ये हमार भावकी समुदी 21 रुपया। आनंदराव गंगाराम जाधव, आनंदराव सवाईराम जाधव येंदूर समुदी सुद्धा 21 रुपयार भेट वच। वा। अब याडी पिसा पिवसी माईती काढेन कतरी वेळ लागच। हावनी। मनोरंजनजी। हा। भाऊ, हो। खिसे माईती पिसा काढेन वेळ कतरी लागच? हा। भक्कम लागच नी? हावनी। आणि ही जीव काढेन कतरी वेळ लागी वी? हा, एक क्षणभर। ये, हा? हमारे गंगाराम बापूर, हनू बाबू केतो काई, हा। उकोर आयो नी पकडलं करन। हा, हा रे। अरे, ये माईती जीव जायन काई अतरा सोपाच काई? हावनी। नाडी, तम दिटी वियो नी जन मरच छन। नाडी, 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 नाटका, नाटका तुटच नी। हावनी। अतरा काई सोपा जीव जाणो काई, अतरा काई खिसे माईर काढेन वेळ लागच। हा। ये देहे माईती आत्मा काढेन वेळ कतरी लागच। हा। पण वरतूर वाद संवाद चालच। मारो गंगाराम काका जन 28 तारीखीन, हा। हा, 18 तारीखीन जन यमेती बोलरो तो। वा। काई केरो तो? काई रा? काई स्वर्गेती आयो रे संदेश, बनालो आयो राम मेरो काका, स्वर्गेती आयो रे संदेश, बनालो आयो राम मेरो। परमेश्वरा। वा। तू लेजो। हाव। एम शंका छेनी र। अरे मार नानक्यास ना लाडक्यास लाडक्यास दी बेटा छ। हा। मार दी बेटा ती फक्त मन काहीच बोलेर छेनी। वा। मार बेटा ती। हा, काहीच बोलेर छेनी फक्त मन शिकवण दे देर छ। वा। आणि म आरो छूनी र। हावनी। म डररो कोनी। गंगराव बापू गच्च विषय पर खुश वेन। बापूराव भिलू जाधव रेवाळो दया धानुरा काका सामुती 21 रुपयार भेट वच। वा। आजी को काई स्वर्गेती आयो रे संदेश। भराणो आयो रामेरो काका, स्वर्गेती आयो रे संदेश। भराणो आयो रामेरो। दुसरो दिवस देश मारी बेटीन बोलू छू। ए वा वा। मार हाते मारी दी छोरी चली गी। बापरे। मन वो दुःख सेती मोटो छ। वा। मारी एकुलती एक लाडकी रेगी रे। बापरे। मन एकी लाडकी ती बोले सारू दुसरो मिनिट देता। हा। ये दुसरो मिनिट देता, मारी बेटी ती बोलू छू। हो रा। सवाळी रसाळी न खाली आजो मागे तू। मारो बाबो भराणो आयो रामेरो काका, स्वर्गेती आयो रे संदेश, भराणो आयो रामेरो। हो, दुसरो मिनिट देता। हा। मार बेटी ती बोलू छू। भाई बेटा, हा। अरे तोन रिसाई जाय तरी दवाळी रसाळीन अंगवेन आहेस। हा रे। आणि फक्त समजान के सारू। हा। विषय पर खुश वेन। हा। अमरसिंग हरसिंग हरिचंद राठोड मामा सामुती 21 रुपया भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। वा। हा, अब भजन, हा। भजन बकम दुरेती होतो आरोच। मारो काम ऊ छेनी, आतेर वतन वतेर आत ऊ छेनी। हा बनी। आपण वंदूर मार्गेन। हा। अरे, ई कसे सारू आयच? वा। जुनो कई दनेन बोलो बालो भजन बोलरो छू मामा। हा बा। कई दन वेगे ओ भजनेन बोललो तो, पण आज वेळ आवगी। वा। हरी रे दरबार रे बा। एक दिवालो बालो दाई। दिवाले दो रे बाई। एक नागिन गोलो दाई। नागिनो रे बाओ रे बाई। ए देवा देवा बाई महाराज। प्रकाश महाराज को। हा। सुट्टी छेनी, पाणीर ठिकाण बताऊं छू प्रकाश। हा बा। हा, मन कर्ज जमेनी भेनोई। हा बनी। हा, मग कर्ज ले जायन जमेनी। हा, हा। तार भेन घर भांडच। दिल खजावच वाटे। मारो दिल वाटे खजावच। केरी कर्ज कोण ले जाणो? हा। हरी रे दरबार रे बाई। एक दिवालो बालो दाई। दिवाले रे दो रे बाई। ए भिया। ए नागिन गोलो दाई। नागिन रे ओ रे बाई। ए भिया। ए देवा देवा पाणी भरा। प्रकाश महाराज, ही भक्ती आत कोनी, अब तक भक्ती कत चली गी? हा। अव्यक्त। तारवाळ वाते देखल कत वात लेगो तू। हा। अव्यक्त निराकार नाही ज्या आकार। वा। जेतुनी चराचर हरीसी भजे। भजे। तार सुट्टी चायनी, काहीच चायनी, काहीच चायनी। हा बनी। काही के? हा। जेतुनी चराचर हा, हरीसी भजे। हा, बरं। पण तारवाळो काही लागो वो ना। हा, देख नी। न हाले ओठ कंठ न लागे जीभ रहाट। हा बा। न हाले ओठ कंठ न लागे जीभ रहाट। वा। राम भजे राम खुद पलंग पर आराम। प्रकाश महाराज। हा। सुधाकर भिया। हो। अक्षर कतरा। हा, देख रा। पण अक्षर लागे वी हा बनी। अक्षर कतरा? हा। 15.5। वा। मग को चुको कोनी? हा। 15.5व्या ते रजवस्ताईनी तो इसी तुतियाच्या बोलणी। बोलणी। उगियाच माता ठेव चरणी। हेची भले। हेची भले। हा बरा। हरदई। वा। याडियो तमारे ही भी। हा बा। हमने तारेम काहीच मासी। आत्माच। आत्माच। का आत्मीच? आत्मा। आत्माच। हा बा। हे आत्मी केमी छेनी। हा बनी। हा, एवढी देख। तारेम आत्माच। तो ई मार्क नाही कुडीच। वा, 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 वा। हा, सर्व भूती पाये। हा। सर्व भूती पाये एकच वासुदेव। वा। हा, शेरज वो अधिकार छ। हा बरा। हरी रे दरबार रे माय, एक दिवालो बालो दाय। दिवाले रे दो रे बाय। एक नागिन गोलो दाय। नागिन रे बाओ रे बाय। ए भिया। ए देवा देवा पाणी भरा। ओ रामाराव तारा। वा भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। काढो इसावा। ये देन बणायवाळेन एकांदी म्हणा। हा। कालेन हकीकत वेगळी घडगी भेनोई। हा, बरं। मार घरेम। हा। हा, घरेम कसकोच बीमारी आवगी। कसर? काई किदो? काई? आ पिसारा एवढी ओवडती। हा। लेगो चणान वेच नाको। वेच नाको। वेचो? हा। चणा। हा। अब मको हाम रेणु एम खुश। हा। हाम रेणु एम खुश। वा। दोई जणा। हा। वेचो मासी चणा। हा। फुलसिंग बद्दू आडे मामा सामुती 21 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। वेचो ढेर मासी चणा। हा वा। पण कसे सारू वेचो? कसे सारू? आचे रेणु मको हम दोई जणा। हा। पिसकी। हा। भेनोई। औ। भेनोई, पिसकी। हा। मन काई कच? काई? मन भुरी आत रात कला। हा वा। भजन एवढी ओवडी जायनी भेना। हा बनी। ये मध्या जर एवढी ओवडी भजन जाय तो नरकेम चलो जाय। मध्या मध्या उप भजन जायनी वन। हा बा। जन, हा। जन मको ठीक छ। वा। भुरिया लियावचू। भुरिया लियावचू कला। मै बी वडत्यार बेटा, मनी बी सदेर सादेर भुरिया लायर नी। हा बनी। अब सनारेन को दादा। भुरिया लायो तो लायो। लायो तो लायो, याडी नक्षा वाळो लिया, नखराळो। नखराळो। वो पण सास्या सास्या। हा। खूबच। हा बनी। अन उई कोर काई किदो? हा। हा, काई भुरिया घडो रे सनार। सनार तारो सासियो बाबा। काई भुरिया घडो रे सनार, सनार तारो सासियो बाबा। उई बी वानाळो भुरिया दे दीनो। हा बा। वाने वाळो, नक्षा वाळो। हा बनी। अब लायो। हा, लायो। महाराजेर डेरिंग। हा। मामा। हा। मामा, महाराजेर डेरिंग। हा बनी। हा, भुरिया लियाय नी। हा बनी। अब लेगोन दे दिनो। देना। फरी राठोडेर। हा। म ढेर वडत्यार छू, उई राठोड। राठोडेर छू। उई करम टोटेर। हा। वो टाईन भुरिया दे दिनो। देना को। अब वन काई करेर रे भेनोई? नाकलेर। नाकलेर नी। हा बनी। भुरियान उंदो पटकी। हा, अन समो पटकी। समो पटकी। हा वा। तीन वेळा एवढी ओवडी पटकी। हा, देखी यो ना। देखीन मार सामू झटकी। हा। महाराज। औ। काय? हा। अन तमने वाटी याडी। हा। अब ये जाणन जाणन डेरिंग करत, पण मन अनुभव छ। हा। हा, थोडा थोडा तरी बी बाई मनक्याती से चमकच। हा बनी, बराबर। ज्यादा कोनी, पण थोडा थोडा। RTO कचो ना। हा, तू, हा, चमकी झाव का जरा लागत ना, तर बाटी खाली नी मन मालम छ। RTO। अब एवढी ढेर केताच आपण मनक्या मोठ पळे दी। कत्ती गाडी पकडायचो। टर हंग, काही हंग नाही, आपणच हंगाचा, ठीक छ। हा। काही भुरिया घडो रे सना। सना रे तारो साथिया, बाना, बाना। सावली घडो रे सना, सना रे तारो साथिया, बाना, बाना। जन भुरिया नाकेन तयार। हा। छेनी मको काही आट छ। हा, काही वेगो। काही छेनी। हा। ई भुरिया जात्रा नखराळो छ। हा, ई भुरिया। भुरिया जी यात्रा नखराळो छ। यन घडेवाळो सनार कतरा को न नखराळो विये। हा। जते तोणी मन सनार दिकाळेस नी। हा, वोते वोते तोणी भुरिया नाकेम ना कोनी। हा बा। शेती मोठे आट छे अडियो। हा बनी। शेती मोठो आट। वा। श्री हाट। वा। वोती दुसरे नंबरेरो आट। हा। उडदाट। हा। तिसरे नंबरेरो आट बाळाट। बाळाट। ये आट्टे माईती जर बचन जाते वेतो मनक्या। वा। मको चाल। हा। अब लायो। लायो। लायो नेमकाच। हा बनी। तो ब्रुकपल्ली वाळो मामा आवगो मार घर। वा। ब्रुकपल्ली वाळो महाराज। हा, आवगो। मार घर आवगो। हा बा। अन केला, जय सेवालाल। मको जय सेवालाल मामा। हा। हा, केवढी? हा। अब काही कु याडी। हा, काही केवाची? अरे, या कार्यक्रमी येंदून मत आहे देते जाओ। मन सोकन सेवा भायार सोकन मन शेती मोठ बीमारी छी। काय बेन पौष्टिक छो। एवढे। सेवा भायार भजनेम जन वो आवत राजा आवत काय म्हणजे भाजी खाओ काय तुम्हाला उड्या? अरे गोरमाटी छो, अरे रामराव महाराज ईज श्राप दिनो रे। हा बरे। ए गोरमाटी हो। हा। अरे ई कुकडी मत पोसो। हा। गावडी मत वेचो। गावडीन मत वेचो न कुकडीन मत पोसो। हा बनी। येंदून दबाव भ्या। काही काही मत करो रे। हा बा। अरे, ई कार्यक्रम छ। वा। पछा बाव। अरे कार्यक्रम छ ई। हा। यम कसो रेर छ। हा, देख रा। सेवालाल भगवान की जय। मामा, काई कोनी। हा। माम पे भूक भाणता जारो छी केवढी। हा। अब कुकीची, हा। तांडरीती चमकरो करन खीची काई रे राजा, काई फाशी खायची काई? केई नी, केई नी, केई नी। पण केयरच काम पडो नाना। हो। हा, ई भुरिया लाईचू मको। हा। आणि ई भुरिया बदलायन जारो छू। हा। का? हा। अब खर वात के शिवाय मको बीमारी कटे नी। हा बा। खर वात के शिवाय बीमारी कटे नी। कनाई माऊली, कनाई बी। हा। जिंदगी फाशी लाग जाय तर पण खर वातच केरो। वा। मामा, हा। मको मार बीर केरी छ, हा। ई भुरिया जात्रा नकराळो छ। हा, तो येन घडेवाळो कतराक न नकराळो, येन देखे सारू जारे छा मको, येन देखे सारू। जारे छा। पण मामा मार घरे मायर बीमारीच काढ नाको। हा बा। बेटा तू एकडी वर। हा। छोरीर हातेम दिनो, मार बीरेरे। हा बा। बेटा केलागो नेमका ई भुरिया नाकेवाळ छी कत। वा। नाकेवाळ छी कत कला। गेला मार नाके। हा। आई भुरिया तो एक मनक्या घडो छ। हा बा। मारा भुरिया, वेगो यात्राच मिनिट लुचू, मला कळच। ई भुरिया तो हा। एक सनार घडो छ। वा। पण तार नाक घडेवाळेन देखला। हा। पण भजन कच, कुणतरी बणायो रे तो।